सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। छत्तीसगढ़ी भाषा म होवइया भर्ती म एमए के संग छत्तीसगढ़ी भाषा पीजी डिप्लोमाधारी मन ल शामिल करे सेती छत्तीसगढ़ी भाषा पीजी डिप्लोमा संगठन के पदाधिकारी अउ छात्र मन के समक्ष मौजूद होके शामिल करे सेती शकुंतला साहू के निवास स्थान रसौटा म जाके निवेदन कर आवेदन प्रस्तुत करिन हे। कसडोल विधायक अउ संसदीय सचिव शकुंतला साहू ले मुलाकात कर पीजी डिप्लोमा छत्तीसगढ़ी भाषा ला आगामी भर्ती म शामिल करे सेती ज्ञापन सौंपिन हे, जेमा प्रमुख रूप ले ममता साहू, संजय जायसवाल, छत्रपाल साहू, रूपेश वर्मा अउ संदीप साहू मौजूद रहिन हे। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर की रिपोर्ट।